Belen Hambai, Sungdini Paisok Pajak, sini di Pramothani ex-district president, sini Ata Profulo Deborma, Bothane 2 বছর ধরে বেডেড বনি লিভার কিছু প্রবলেমের কারণে অলরেডি ওয়াইসাং সুবাখা তিনি বন্য খঙ্গ চুবানান বাগে সিনি অনারেবল ইএম তাখক রুনেল দেববর্মা বনা 50,000 সুবা দিনি বরহর কানিয়াগো বন বাগে সঙ্গিনি দা প্রফল নগো ফাইসক পাইজাক তাম হিমালয় দা প্রফল খরকসা হাতাই দফানা হামজাংনাই তাই বহাই ওয়ারিয়ার্স বেলেন দরকার তাই সং বনি খঙ্গ সুরিনাই যে বনি তাড়াতাড়ি সুস্থ ফাইতং যা নাংমানে जों नेक्स्ट बोसोर हाय रिफिने তিনি 50,000 सिनि অনারেবল ইএম রুনেল দেববর্মা समय बनो याफर होगा आंनि यात्रिके बन बागै बुसकांगो बन जे ट्रिटमेंट जा नांगमाने ताया साक जों बहुत बिर बतंग साक जों रांग होय तंगो बन बागै जों दिन फाइसा पाजा रामनगर सिनि दा प्रफुल्ल ब काति प्रमोथन फाउंडर मेंबर बन नगा एज ए ब्लॉक प्रेसिडेंट दिन फाइसा पाजा कंडीशन तो बहाय नै मा थांफिननाय बायरा ट्रिटमेंट खाया बागै हायद्राबाद बन बागै जों এই জামান থাকতে সুবানে বনে যে ক্লিয়ারিং আসা পর্যন্ত বনে ডক্টর বড় এই কাহামি আসা তুমি এসা পর্যন্ত সবাই তো ফোনকসাং বেলাইকে সিনি মেডিয়ারনা বেলাইকে হামবাই তিনি আর যে ফাইসা কইমান তিনি সিনি তাকু বুদ্ধ বাগিন সিমি आंबाय साम खलाय टिप्रा मथाबो ते गोबां मारो वारियास दङ टिप्रा मथानि सिनि बिरासनो कृष्ण गोबां मा आं बेले हामबाय बेले खाकसां मतामनि मके सिनि बुद्ध ब्लॉक प्रेसिडेंट नङै बताबक जे सलेम केन्द्र साम खाय दङनि बेले एक्टिभ मा बुबागारानो सावजाक बुगारा बाय कक्स लायजाक तेसे बुगारा फायके बुबारा थानानै ताव बेले के हामबाय मारवा आं सिनि ताखु रुनेल इएम न सिनि सार बानो दिनै आन ट्रिटमेन्ट बागै चबमानि बागै बाना पाफेले हामबाय मारो ini 50,000 hokabo sini yem taku runel de borma no paiphilia tai sini taku runel yem no paiphilia hambai bomo haike sobai tamani bagai tai sini taku buddo tin je phani rok boroma bang ani khane hamjang matai chibai apar motit ben khalai bai thangi dong Hyderabad ang budbandi nang khonai teisa thanginai sakap khalai jakna bagai तामं ईश्वर जदि गाहाम गोनां दङाके हामनाय आं मानसिखौ आंनि मथामथि जेनायबो जों किसा कमै फायो आवन बागै दा एसे थानानै बागै आं जतन थानि कयो आवन बागै आं बुद्धनबो बार सावन बागै बतिनि अ सामनो चारमान बागै बनबा हामबाय तैसिन ताकु रुनेल सारनबो बेलेके हामबाय